अउ हमार आंतरिक परिचय ल गा, हैं, जेने प्राण शक्ति हे, तेकर परिचय ल गा बाबू, कौन जानही गा? तो कतको काम बुता रहे, है ना, मेला में कतको घूम ले, कम से कम 1 घंटा ना अपन आप ला जाने के भी कोशिश करे करा। अंदर में भारी अद्भुत शक्ति गा, हाँ, मन के अद्भुत शक्ति, दिमाग के अद्भुत शक्ति, विचार के अद्भुत शक्ति, है ना, डर के भी अद्भुत शक्ति, क्रोध के भी अद्भुत शक्ति, मोह के भी अद्भुत शक्ति, वासना के भी अद्भुत शक्ति, है ना, इमे सब शक्ति तो हे गा। हाँ, था जेकर से, अरे लोभ, अरे लोभ के भी भारी शक्ति भाई। एक गहरी लंबी सांस। अंदर में भर लेवे। धीरे धीरे सांस छोड़े। फिर से धीरे धीरे सांस लीजिए और गहरी सांस। ओम। गहरी सांस लेते हुए अंतः कुंभक। सांस को छोड़ते हुए भाव करें कि शरीर का मल बाहर, मन की बेचैनी बाहर, चित्त की उद्विग्नता बाहर, मस्तिष्क की व्याकुलता बाहर, बाहर। सांस खींचते हुए अनुभव करें कि इस अंतरिक्ष की प्राण शक्ति, सद्भावना की शक्ति, प्रज्ञा की शक्ति, श्रद्धा की शक्ति, विश्वास की शक्ति, गुरु की आशीर्वाद की शक्ति आपके सांसों में, रोम रोम के छिद्रों से वह प्रवेश हो रहा है। दोनों नाकों से धीरे धीरे गहरी लंबी सांस लीजिए। आप इस तरह से बंध बना लीजिए, दोनों हथेलियों के सभी उंगलियों को एक दूसरे से। सांस को पेट में भरकर भाव करें कि प्रेम का प्रसार हो रहा है, आनंद का प्रसार हो रहा है, शांति का प्रसार, सुकून का प्रसार। जीवन अद्भुत और रहस्यमयी, जीवन अद्भुत और रहस्यमयी। सांस को फिर छोड़े, भाव करें कि इन सांसों के माध्यम से आपके भीतर का कषाय कल्मष, जीवन की कठिनाइयाँ, जीवन की परेशानियाँ सब बाहर होते जा रहे हैं। संगवारी मन ल राम राम। हमार संगवारी चैनल म आप मन के स्वागत हे। देखा संगी, अब आज के मौसम बड़ सुहाना हे, है ना, बदली भी हे, पानी भी गिरे हे और खेती खार के काम भी होवत हे। ये खेती, और सुबह सुबह ले देखिया तो हमार किसान भाई मन सब खेत चल दे हे हवय। और सबके गा भारी खेत खार के काम म ना माते हे अभी, आदमी ले ना अभी सांस ले के फुर्सत नहीं हे। तब हो ले 1 घंटा आप अपन बर निकाल ले करा। थोड़कन एकर बर ना स्वार्थी बन जावा भाई, अपन बर जरूर निकाले करा समय। का हे, ऐसे कथे गा सियान मन के तै का लेके जाबे गा भगवान घर जाबे तो, अब भगवान घर ले आ रहे, अब फिर भगवान घर जाबे, ये तो बीच रास्ता हे गा, है ना। जैसे मेला जाथन तो मेला में घूमथन, सुबह से शाम तक मेला में घूम लेहेन। अब रंग रंग के बाजार देखेन, हाट देखेन, खान पान देखेन, कितना सुंदर सुंदर नज़ारा देखेन, हैं, वो हमार थोड़े रथे गा। अरे, वो बड़का ठंडा ठंडा वाला घर में गए रहेन गा, भारी खूबसूरत घर अंदर में, अरे बहुत मजा करेन। हाँ, अब ओती गएन तो गाड़ी के ना बड़ सजा गा, एकदम धूल धक्कड़ धुआं के मारे सर्दी खांसी कस होगे। अउ अस्पताल गएन गा तो कतका मरहा खुरहा आदमी देखेन गा, तरह तरह के बीमारी गा, भारी भारी बीमारी गा। ओहो, अउ बाजार गएन त अरे कतका आदमी खुश, नाचत, कूदत, खेलत। अरे ये बाजार म सब कुछ दिख जाथे, वही ना जिंदगी के भी बाजार हे गा। हाँ, त अपन बर ना अपन ला भुलाहा मत। तैं कोन अस, तोर का काम म आ रहे तैं, तैं कुछ काम करे आ रहे कि खाली बाजार घूमे आ रहे, तोर का नाम हे, तोर का पहचान हे, अपन दाई ददा ला ठीक से जानथस नहीं जानस, ए देव हाथ के दाई ददा ला जानथस गा, है ना, मोर फलाना गाँव हे, पोस्ट ऑफिस फलाना हे, तहसील फलाना हे, जिला फलाना हे, संभाग फलाना हे, राज्य फलाना हे, देश फलाना हे, ये पृथ्वी हमारे ग्रह के, है ना, ये तो हमारे ये भौतिक परिचय जानथस, हाँ, अउ हमार आंतरिक परिचय ल गा, हैं, जेने प्राण शक्ति हे, तेकर परिचय ल गा बाबू, कौन जानही गा? तो कतको काम बुता रहे, है ना, मेला में कतको घूम ले, कम से कम 1 घंटा ना अपन आप ला जाने के भी कोशिश करे करा। शुरू में ध्यान करे है ना, वैसने ध्यान थोड़ा कर ले करा 1 घंटा तक ले। जैसे जैसे ध्यान करत जहा ना, वो 1 घंटा में बहुत आप अपन बारे में जानत जहा। अंदर में भारी अद्भुत शक्ति गा, हाँ, मन के अद्भुत शक्ति, दिमाग के अद्भुत शक्ति, विचार के अद्भुत शक्ति, है ना, डर के भी अद्भुत शक्ति, क्रोध के भी अद्भुत शक्ति, मोह के भी अद्भुत शक्ति, वासना के भी अद्भुत शक्ति, है ना, इमे सब शक्ति तो हे गा। हाँ, भागथा जेकर से, यानी लोभ, अरे लोभ के भी भारी शक्ति भाई, हाँ, भारी शक्ति, लोभ के, ममता के, मोह के, अरे जलन के भी भारी शक्ति भाई, और निंदा के भी भारी शक्ति। हाँ, निंदा, अरे देखथस गा, वो कतका भारी आदमी निंदाखोर हे कथन ना, कतका निंदा कर करके कतका बात बन जाथे, कतका बात बिगड़ जाथे, कतका देश नाश हो जाथे, हैं, घर परिवार टूट जाथे, मर्डर सडर होए लागथे। ये सब के अपन अपन शक्ति हे। बिजली कस ना, बिजली तोर काम लेवत हे, बटन दबा दे, बल्ब जल गे, पंखा चल गे, कूलर जल गे, एसी जल गे, खाना बन गे। अउ वही बिजली के तार ला ऐसे थोकन छू के देख दे, ला तो महूँ अपन शक्ति ले लूँ कहिके, त तो गए, ओतके टाइम फिर माने नहक गए। ये शरीर सत्यानाश और जीवन ऊपर, हैं? तो सबका समझे ल पड़थे। ओइसने हे, मोह ला नंगी तार कस छू दे हे, तो गए ना जीवन सत्यानाश। हाँ, दस्ताना पहिन ले तो ठीक, अउ ओकर, अरे वही मोह के एक बोर्ड बना ले हे, अउ अपन हिसाब से बल्ब ला जलाव गा, तो वो मोह कतका काम, वासना कतका काम, अहंकार भी कतका काम, लोभ के भी बहुत बड़े काम। हाँ, ये सब बड़ काम के चीज हे, एकर से भागे के नहीं हे। पर नंगे हाथ से छुए के भी जरूरत नहीं भाई, तो फिर चल जाबे। हाँ, एक के पई तो मारही करंट अउ नहक जाबे। कल हमके एक संगी मिले रहिसे, वो कहत रहिसे, "गुरुजी, मैं ना साधु सन्यासी बने बर जहाँ कहिके सोचत हूँ।" "अच्छा, अच्छा, बने सोचत हस बाबू।" "त ए साधु सन्यासी मन जतका भगोड़ा हे, तेन मन साधु सन्यासी बनथा का गा?" "तो नहीं गुरुजी, मैं भागत कहाँ हूँ गा?" "अच्छा, नान कर रहे, त दाई के पुपू पियत रहे, वो सेवा करिस, रात भर जाग जाग के, त बीमार परत, त छाती में लगा लगा के घूमे, हैं? अपन पेट के अन्न का काट के तोला खवाइस पियाइस, तोला पढ़ाइस लिखाइस, तोर बर कपड़ा लत्ता लिहिस, तोर शौक ला पूरा करिस, त जेन मांगस तेन दिहिस, तेन दिन बढ़िया बढ़िया रहिस जीवन गा। हाँ, बस जीवन मजा आथे, काहे दाई ददा कमाई होथे।" ओकर बाद अब कॉलेज गए गा, नॉलेज बढ़ाहूँ कहिके, अउ उहाँ एक झन लंग तो नैन मटक्का हो गे, हाँ, तहाँ फिर दुनों गुलछर्रा उड़ाया। घर के खेती खार का कौन पूछे ददा, दाई ददा तो एकदम पसीना ओगरा ओगरा के बुता काम करे, उनकर धान ला बेच बेच के कभो गोवा घूमे चल देहे, कभो कुल्लू मनाली घूमे चल देहे, तो कभो धर्मशाला घूमे चल देहे, कभो जम्मू कश्मीर डल झील देखे चल देहे, कभो दिल्ली के लोटस टेम्पल देखे चल देहे, आगरा के ताजमहल देखे चल देहे, हैं? दूसर के कमाई म तो उड़वाए में बड़ मजा आत रहिसे, भारी नीक लगत रहिसे। अब ब्रेकअप हो गे, अब वो लइका देखिस हो है, तोर में कुछ नहीं है, दाई ददा कमाई में खात कमात रहे, घूमत रहे, गुलछर्रा उड़ात रहे, तोर तो कुछ कुबते नहीं है, तो छोड़ दिहिस, ठेंगा देखा दिहिस तोला। तहूँ ह कुछ अफसर उफसर बनते, बड़े पढ़ाई कर रहे, बड़े कुछ काम धंधा करते। अरे कुछ नहीं तो अपने खेती ला हाईटेक दुनिया में आजकल लेते, विज्ञान के नया नया तकनीकी से। अरे खेती खार तक में बड़ फायदा हे गा, यदि अकल लगा के करबे तो। अकल के सब जगह बूता हुए है। हाँ, तो अब खुद मेहनत करे पड़त हे, सगा समाज पूछ पुछारी नहीं है। अब घरो के मन ने ठेंगा दिखा दिहिच, कमाओ तो खाओ, नहीं तो हमार कमाई में कब तक रेबे कहिके, हैं? सब पूंजी से अलग कर दिहिच। काहे? अरे तोर चाल चलन वैसने है बाबू, ओती घूमत रहे, ओती घूमत रहे, ये करत रहे, वो करत रहे, का नशा नहीं करत होबे तैं, हैं? अउ का चीज नहीं करत होबे? दुनिया के हर करम ला त कर डारे हच। अब परिस हे चक्कर, अब खुद के कमा के अब खाना है, खवाना है। हाँ, अब त भागत ह संसार ले अउ कहत ह सन्यासी बनत हूँ। भैया, ये संसार ले कहीं भाग के नहीं जा सके संगवारी। आप घर में रहिहा तो संसार में रहिहा, हैं? एक ठो खोली में अकेला बंद हो जाबे तहो संसार में रहिबे, अउ खेत चल देबे तहो संसार में रहिबे, अउ ना जंगल चल देबे तभो संसार में रहिबे, आश्रम जाबे तभो संसार में रहिबे। संसार ले तो तैं भागेच नहीं सकस बाबू। संसार ले भागे के एकेच रास्ता है कि संसार के डट के मुकाबला करे जाए। हाँ, मेला में घूम, मेला में जा अउ देख कि तोर मन का जात म ललचात हे, तोर जीभ कामा पानी निकलत हे, आँखी हे कामा सुख लगत हे, अउ सब सुख सुविधा सब जोड़ के सब सुख सुविधा के उपयोग मत कर। दिन भर कड़ी मेहनत कर अउ भगवान के सुमिरन कर, ओकर कमल चरण में ध्यान कर अउ ओकर नाम के सुमिरन कर। धीरे धीरे जब तोर अंदर के आत्मा प्रबल होहय, जब तोर सब ये जीवन में सद्भावना जागही, जब तोर ये संसार के प्रति सही समझ आहय, सही दृष्टि आहय, तब तैं समझबे। अउ जब समझ गए हे, तब फिर संसार से तैं अलग हो गए। पूरा घर परिवार में रहते हुए बाबू, हाँ, खेती खार करते हुए, दुकान व्यवसाय करते हुए, अपन काम धंधा करते हुए, अपन नौकरी चाकरी करते हुए, है ना, वो पिक्चर देखते हुए, टीवी देखते हुए, मोबाइल चलाते हुए, खाना खाते हुए, सोते हुए, जागते हुए, अरे सब करम है ना, जब ओला समर्पित कर देबे, तहाँ तैं संसार में रहते हुए भी संसार में नहीं रहच। अउ अभी भागत हस तैं, नंबर 1 भगोड़ा, हाँ, कायर, डरपोक अउ अहंकारी, ये अंदर से ईगो गए नहीं है, क्रोधी, लंपटी, वो सब अवगुण, अवगुण तोर भरे परे ही, तो ओकर से कहाँ से भागबे? अपन गुण से आदमी कहूँ नहीं भाग सके गा संगवारी। अपन गुण का सुधारे ल पड़थे, अपन गुण का देखे ल पड़थे, अपन चाल चलन का सही म समान बनाए ल पड़थे। तो अतका पढ़ लिख गए हच गा, अतका पढ़ लिख गए हच, अच्छा बड़ बात है। तो ये बात ला ठंडा दिमाग से सोच, ठंडा दिमाग से सोच। अउ सोचे बर है ना, तो एक काम कर, तो महीना भर खेती कर, अच्छा महीना भर खेती कर, जब पूरा शरीर थक जाए करही, है ना, अउ शरीर थक के चूर हो जाए, एकदम पसीना म देह हाथ करिया पर जाए, हाँ एकदम। अउ जेन देहय बोरे बासी सब पेट भर तहाँ खवाहय, अउ खूब नींद भर पाहय। तेकर बाद ना जब तैं सोचबे, ठंडा दिमाग से सोचबे कि अब तोर करम करे के काम आइज, अब तोर परिश्रम करे के समय आइज, त भागना चाहत हस, ज्ञान के नाम म भागना चाहत हस, हैं? छलना चाहत हस, काला छलबे बाबू, त खुद का छलत हस। तोर दाई ददा तो अपन कर्तव्य करिस, उन अपन मुक्त हो गे, अपन कर्तव्य कर लिहिस, है ना? तोर बर बिहाव कर दिहिस, तोर बर खेती खार रख दिहिस, अपन जांगर भर कमात हे, अउ शाम के, सुबह शाम एक आधा घंटा, एक एक घंटा प्रभु के नाम के सिमरन करत हे, अउ तैं ओकर सुख दे के दुख दे, उनकर बराबर हो गए हे। उन तो कथे, जांगर के रहत ले अपन दू रोटी बना लेबो गा, अउ हमर खेत खार में ना हमर दू वक्त के रोटी के गुजारा चल जाए, हमला ज़्यादा लोभ नहीं है भाई, मेहनत करब तो पाबो, नहीं परब तो अपन उमर ढल जाए, भगवान जल्दी लेगे लेग जाएगा, सबका तो जानेच हे संसार ले। लेकिन वो कभी संसार ले भागिस नहीं, तो संसार ओला कहिस कि मैं तोर भीतरी अउ बाहर रहते हुए भी तोर से मैं बाहर भीतरी नहीं हूँ, बिल्कुल अलग हस तैं। तो देखा, कोई भी आदमी कतको पढ़ लिख लेवा, पढ़े लिखे से नहीं होय, कढ़े ल पड़थे अउ गुने ल पड़थे। अपन चाल चरित्र ला, अपन गुण ला, अपन काम धाम ला, अपन देखे के तरीका ला, अपन सोचे के तरीका ला, अपन काम करे के तरीका ला, वहीच में हावय गा ये संसार अउ संसार नहीं है तेन दोनों हा। हाँ, तो संगवारी, अब तैं कहीं घर छोड़ के मत भागबे, अउ जीवन के कर्तव्य कर्म से मत भागबे, है ना। अर्जुन ला समझात रहिस श्री कृष्ण हा कि अब तोर अभी का कर्तव्य कर्म आ गए हे, बाण उठाव अउ दुश्मन का नाश कर। त अर्जुन लोभ मा, मोह मा आ गे गा, ये मोर घर परिवार हे। अच्छा, अउ जतका टाइम लड़ाई झगड़ा होत रहा, तो ओकर देख ले हों कहे, ओकर बाद तो हाँ, हो जा युद्ध कहे, ततका टाइम घर परिवार नहीं रिहिसे गा, हैं? तो क्रोध मा रहे ते, तो क्रोध मा आँखी नहीं दिखे, क्रोध मा दिमाग नहीं दिखे, क्रोध मा, क्रोध के आँखी नहीं होवय, अंधरा हो जाथे। हाँ, तो ओला समझे बर हे। मोह ह अंधरा होथे, ओकर आँखी नहीं दिखे, ओला समझे बर हे। वासना हर अंधरा होथे, ओकर आँखी नहीं दिखे, ओला समझे ल परथे, है ना? तो ये जितना भी गुण हे ना, यदि ओला नहीं समझे तो अवगुण, तो समझ के धर ले हे तो वही गुण, है ना? पानी हे, पानी का पिए तो पेट भर गे, पानी में नहाए तो शरीर स्वस्थ लग गे, अउ पानी में दिन रात बुड़े रह गे तो शरीर सर गे गा, हैं? तो वो तो अपन समझे के बात हे भाई। आगी ह, आगी ले चूल्हा म बरे अउ पतेली रख दे, भात बढ़ा दे, त खाना बन गे, सब्जी रखे त सब्जी बन गे, पानी गरम करे त पानी गरम हो गे, है ना? उपयोग करे आगी के, तो तोर आगी काम के हो गे गा। अब आगी ला धर दे हे हाथ मा, त हाथ ला जला दिहिस गा। अब आगी में सूत गए, त पूरा शरीर ला जला दिहिस गा। वो तो तोर काम हे ना गा, ते का करबे तेन? आगी के काम हे जलाना, चाहे त पानी ल गरम कर ले, कि अपन देह हाथ ल जला ले, भूंज ले, हैं? आगी का करही? तो सब जतका प्रकृति मा हमला जेन मिले हुए हे, वो सब के अपन अपन गुण हे। वो गुण ला समझे ल पड़ही अउ चाल चरित्र ला अपन सुधारे ल पड़ही बाबू संगवारी। तो भागे मा तोर काम नहीं बने, फिर उहों ले भागबे, सब जगह ले ते भागबे। काहे कि शिकायती लालच, हर जगह तोको शिकायत हे, काहे करे धरे ल मत पड़े, अब मेवा मिल जाए थारी थारी, तो अइसना नहीं होवय। एक करम ह ना सबके हिसाब ला बराबर कर देथे। हाँ, समय आथे, बराबर हो लागथे। तो संगी, जइसना ते अपन जीवन में करे हस ना, ओला हिसाब कर अउ ओकर भरपाई कर, अउ खुला आँखी से अपन जीवन ला समझ। एक बार जीवन ला समझ जाबे, जीवन के अपन इंद्रियों ला समझ, कोई इंद्री बेकार नहीं होवय, कोनो इंद्री ह हमर दुश्मन नो हे गा, न हमर मन दुश्मन हे, न हमारे शरीर के स्वाद इंद्रिय दुश्मन हे, न ये शरीर के आँख जेन देखथन तेन दुश्मन हे, न कान दुश्मन हे, न जीभ दुश्मन हे, है ना, न पेट दुश्मन हे, न हाथ पैर दुश्मन हे। सबके अपन अपन काम हे गा, वो काम कर ले, समझे ल पड़थे, वो लेहे जा, हाँ, तोरेच बरे, सहयोगीच बरे। तो पढ़ लिखे गुणवंता बाबू, जल्दी गुण ले। हाँ, हाँ, तो गुरुजी, मोर आँखी ह खुल गे, मैं सही भागत रहें, का झूठ लबारी मारंव, मैं ये जीवन से भागत रहें। मैं अपन एक दिन काल रात में सुते रहें ना, तो मोर अपन जीवन के सब बात ह ऐसे घूम गे गा, पिक्चर बरोबर दिख गे, तो मैं अपन जीवन से बड़ घिना हो गे रहिसे, अउ अपन विचार से घिना हो गे रहिस, अपन कार्यशैली से घिना हो गे रहिसे। मैं अउ ये एक घृणा से भर गे रहें, तो पहले सोचे आत्महत्या कर लंव का, मर जांव त ये सब छुटकारा मिल जाए। फिर वो आत्महत्या करू ले हंव, तो ये आत्मा से कैसे छुटकारा पाहंव, जेन ये करनी से कैसे छुटकारा पाहंव, एकर भरना तो भरेच ले परही, अब करे हों तो। तो सोचे हंव कि अब मैं माँ दाई ददा ला का मुँह देखांव, भाग जात हंव संसार, सन्यासी बन जात हंव, क्योंकि भागत रहें। तो अब भागना नहीं है मोला, यही संसार में रह के डट के मुकाबला करना है। जीवन के हर दुख सुख ला झेलना है और हर दुख सुख ला अपन कर्म फल के मान के झेलना है। कुछ में अटैचमेंट नहीं रखना है, हर कर्म करना है, हर अच्छे गुण के ही समझ के और अपन चाल का बना के, है ना। तो फिर मैं ना एक साल बाद मिली हूँ गुरुजी, और मैं देखत हूँ कि मैं कतका अपन खरा उतरे तेला, और दू चार ठो अइसने ध्यान महूँ सीख जाहूँ कथों। तो बाबू हर काम रहते ना मन लगा के करबे, चेत लगा के करबे, वो तोर ध्यान बन जाए। हाँ, जेन भी काम करबे, ओमा मन और चेत का लगा लेबे, और ओकर लाभ हानि ल बाद में सोचबे, पहले तो अपन कर्म ल सोचबे, है ना। बढ़िया काम करबे, सोच विचार के करबे, सब अच्छा हो जाही। तो संगी संगवारी होवा, हमन अइसने घर परिवार के छोटे छोटे बात का लेके आथन, और आप हमार वीडियो ह लगथे कि एमा कुछ गुण के बात हवय, तो धर ले करा, और गुण के बात नहीं है, कचरा लगथे तो डस्टबिन में फेंक दे करा, कुछ भी बात नहीं है, है ना। और यदि तुमन के लगत है एमा गुण के बात है, तो अपन संगी संगवारी तक ले भेज दे करा। भेजे से का हो है, वो दू ठो बात ला समझही गा, और ओकरो जीवन में को थोकन प्रकाश आगे, खुशी आगे, आनंद आगे, त तोला भारी धन्यवाद दे है संगी। और तोला कही, "संगी तैं ह ना मोला बढ़िया रास्ता में लगा दे हे, एकर लिए बड़ धन्यवाद" कहिके। तो संगी आपो मन हमार वीडियो में बने रहा, वीडियो ल सुना, हमार संग, हमार संवाद में बने रहा। तो गोठ बात ला बही लंग विराम देत हूँ। राम राम, फिर मिलबो।